तो दोस्तों इ गाना सुनला के बाद सहीये कहल गल कि मतलब कि एगो बिहारी जौन बा ना उ सब पे भारी हो जाला। काहे से कि जौन तू तो जानते ह कि आजकल मतलब सोशल मीडिया पे जौन है कि छा गइल बा आईपीएस जौन लौंडा बा, जौन 2 लाख रुपया दे के मतलब भर्ती हो गिलल कहीं कुछ गलती-वलती से गलतिये से सही लेकिन भर्ती हो गिलल। क्या बात तो कर रहे हाँ हैं? भाई लोगन तू जानत हवअ जौन वीडियो में जौन लउकत बा शख्स एकरी बारे में तोहलोगन के बताई त इ बिहार क रहे वाला ह ना पता ना कहाँ क ह लेकिन इ मतलब अपन इ दुनिया में मतलब जब इ मीडिया प मतलब पैर रखल मतलब आईपीएस बनल जब से पूरा मतलब इंडिया में मतलब छा गल ह। काहे से कि एपे देखबा त एकरी नाम से मतलब बहुत गाना रिलीज हो गइल ह। बहुत शानदार-शानदार गाना पे सब ऑडियंस बनावत ह, मोटा पैसा छापत हसो। ना तोहलोगन के बता दी कि एगो गाना एकर आइल बा फर्जी आईपीएस। राजा हीरो लगातार बरके में एक झाट भर का आदमी ऐसा कर कैसे सकता है? त इ वीडियो देखला के बाद हमके ये लगत ह कि झूठ-मूठ क आईपीएस मतलब पुलिस वाला बनल रहल बिहार क। ऐसे काहे एक्टिंग करावल जात हिय मतलब बहुत शानदार देखत हव कि एक्टिंग भी करत ह, झूठ-मूठ क मतलब आईपीएस बनत ह। ऐसे गाना में ही काम करावलन, एल्बम में काम करावलन, भोजपुरी इंडस्ट्री में ही काम कर सकत ह। हम त ये सोचतानी ना त अउरी तोहलोगन के बता दी त एकरी वजह से केतना चैनल मतलब चलत है इसमें फिलहाल। काहे से कि देखबा त बहुत गाना पे बन गइल ह जौन है कि गाना अइसन-अइसन गा देत हवन सो जौने उठत हवन तौने सरल-मरल मतलब गाना लिया के पेश करे हसन सो। एकरी पर जौन गाना आई गइल बा आईपीएस बिहार में फिर ओकरी बाद कि आई गाना आ गइल बा कि 2 लाख में आईपीएस बना देंगे। मतलब का ही खेसारी लाल यादव क डायलॉग डाल के मतलब गाना बनइले हवन सो। फिर आई जौन गाना आइल बा आईपीएस चालीसम भी मतलब पे गाना बना देले हवन सो। 2 लाख में आईपीएस नौकरी इहो मतलब गाना आ गइल ह। आ ना त अउरी तोहलोगन के बता दी त फर्जी आईपीएस चालीसा अइसन-अइसन गाना इ कुल चलावत हवन सो अपन चैनल चलावे खातिर। 2 लाख में आईपीएस इहो गाना आ गइल बा। त मतलब बहुत शानदार मतलब एक तरह से घटिया कहबा त गाना मतलब गावत हवन सो खाली एकरी वजह से। त एकरी वजह से खाली चैनल चलत हवन सो जौन है कि बिहार के एगो लौंडा बा आईपीएस बनल बा, जौन बिहार में हिला देले बा। त एकरी वजह से मतलब आईपीएस बनल मतलब देख सकत हव कैसे एकरी चैनल पर मतलब कि गाना गवा के से एकर पोस्टर छाप के मतलब वीडियो पर खूब मतलब मोटा पैसा चैनल मतलब चलावत हवन सो, पैसा कमात हवन सो। दिमाग खराब हो जाएगा। मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। तो भैया लोगन अउरी हम कुछ ज़्यादा कहल ना चाहती, बस हम ये कहल चाहते हैं कि मतलब इ पुलिस वाला बनो चाहे ना बनो लेकिन जौन है कि सोशल मीडिया पे मतलब राज करत ह। इ जौन है कि मतलब आगे चल के भी राज करी। काहे से कि जल्दीए माने वायरल भइल ह मतलब भोजपुरी इंडस्ट्री में छा गइल ह। करीब मतलब एकरी चैनल पे के तू देखबा ना त बहुत मतलब गाना गावत हवे, अइसन-अइसन गाना गावत ह कि सोच ना सकत ह। मतलब बहुत एक लेके गाना मतलब एल्बम में काम करत ह और फिलहाल मतलब अपन पैसा मोटा छापत ह, भले आईपीएस ना बन पावे। त इ मतलब फेमस हो गइल एक तरह से कहबा अउरी ना त दूसरी आदमी के बता देही त उ कुल ना हो पाइहे सो लेकिन इ हो जाई, ठीक बा। आ ना त अउरी भाई लोगन वीडियो में ना आगे हम ना कुछ बतावल चाहत हई। अगर जे गाना में अगर सरवा के पसंद करल चाहत हलोन तो जाके सुन लेलोन। आ ना त मिलत नेक्स्ट वीडियो में। आज के लिए फिलहाल इतना ही। आपकी तरह मैं भी मायूस हूं।